देवर। हाँ भाभी। कड़े परे की परे जा है, कड़ तै आया तू? सामान लेके आया था कुछ। तमने नू कोन्या बेरा अक रसोई का सारा सामान खत्म हो रहा है? 2 दिन हो गए मन्ने कहंदी ने, हैं? आटा पिसवाण की गई थी, वो पिसवाया नहीं, चावल बनाने पड़ेंगे। कौन आधे खाएंगे, आधे कोनी खाएं इनने। सांझ ने ले आऊंगा। सांझ तक भूखे बैठे रवांगे हम। अर यो के ले रहा है? भाभी, यो इस खातर के मैं खाण का सामान लेके आया था। बहुत बढ़िया है, अपना भरया जगका भरया। अपनी लुगाई की दिखगी, अपनी दिखगी, थारा तो तू खाण का सामान लिया, हम के करांगे, हम के चाबांगे सारा दिन? आए, के बात है? क्यों छोरे के सिर पर चढ़ रही तू? अरे माँ, मैं क्यों सिर पर चढ़ूं थी? तू ही देख ले, ल्यावे गाणी माणी करे खाण का चीज अर कमरे में बड़ जाए, घर का सामान के रीब लग नहीं ल्याया सै। अरे माँ, मैं हो गया, बालक सै, उसने शौक सै खाण का। अच्छा, हम के कदे बालक ना आई माँ? माँ, मैं गया था, ठीक सै, आधा सामान था कोनी, बोल्या सांझ ने ले जाइए, तो सांझ ने ले आऊंगा, के दिक्कत होगी? झूठ बोल्या करो, दिखा, वो तो कड़े गया था, कड़े ना गई। ए, खाण आली होणी चाहिए। अच्छा, तन्ने लखण कोनी क्याहें का भी, तन्ने के ल्याके देवे? छोरे ने तो बहू अच्छी लागे सै, या तो मन की चीज ल्याके लखण तो सारा था माँ, इस झुंड में बड़ी ने मार दिया माँ बेटा ने। अच्छा, एक बात बता, मैं तो हूँ भी कदी सुणो हो के जी, तू फट उठ के पड़्या करती। हाँ, आंगण बीच बोले सै धणी तै, इब आड़े सब किमे खुल्लम खुल्ला होण लाग रहा। मैं तो ताला पाणी के भी रहा करता, अर ये खावे गुलछर्रे। गुण सै इस बहू में, आगी समझ में? 4 महीना में कुण से गुण देख लिए तने? मन्ने भी बता दे, इब तक कोई काम करके सड़ाए है ना, कोई सेवा करी है ना, तने कुण से गुण देख लिए जो म्हारे में इतने साल तक नहीं दिखे तने? उसमें गुण सै, खाण पीण का उसने बेरा, पहरण ओढ़ण का उसने बेरा, तने लखण तो कोनी क्याहें का भी। रहण दे माँ, ना करे दो मन, बिना गाबा में भी कदे ना रही। लखण सारा था, पर ढंग सर का पहरण ओढ़ण ने मिला ही नहीं गा। पीहर में तै चीरड़े ल्याए तो पहर लिए, अर उनमें भी ये मेरी छोरी ने दे दे, ये मैं सिमवा लूंगी। कदे ढंग सर का पहरण दिया तन्ने? इसा लागे इस घर में जणू तो पहली बहू इब आई सै, उससे की हो रही है आवभगत सबकी में। मैं तन्ने दूसरा दिन काम के ला ली थी, इसने महीने चार हो गए। लपर लपर तो बोले मत रहा। अच्छा, जो काम सै ना वो कर ले, तन्ने फांसी टूटी तू, और तेरे बाप का देण न था के? सब किमे दिया था मेरे बाप ने तो, मेरे बाप ने कसर ना घाली, था तो किमे, थारे कोन्या। मेरे बाप तक मत जा, मरया खुरया वो तने के कहवे। मैं नू कहूँ सूं इस जीभ ने कम चला ले ना, ऐसे मरूंगी तेरे लपोड़े। है बेशरम है, आए गए घर की, आई खानदान की। ई बागी ने, मेरे तो मारे दोगे, खा लियो, बना लियो अपना, ठीक सै? मार कोनी तेरे ना, उस पे बनवा लिए, ले, ये खा लियो। तेरा तो बाप भी बनाओगा, तै के? मेरा बाप तो हो लिया, बेचारा गया जड़ै जाणा था, उसने तो बना लिए। तेरे बरगे रिश्तेदार मिले ना, उस दिन बन गए थे उसके तो। टिंगर ना आ जाते, तेरी तो घणी जबान चाले सै, काढ ल्याऊंगी जीभ ने बाहर ने। आधी उम्र तो खागी तू, टिंगर ना जाण दे, टिंगर ना जाण दे। के करवाओगी घणे तै घणा? आधा तो गई तुड़वाऊंगी अच्छी। भुगतेगी एक दिन। बात बात के न करेगी फिर काम है। भुगतेगी मखा। बना सै घणी वा। और खड़ी होके ना, पड़ोसियां के तै भरवा ले एक टोपिया चून का, और रोटी पो ले। मैं तो कोना मांगण जाऊं, अर ना मैं रोटी पोती। तू आज रोटी ए ना पोइए, असल की बीज सै ना। असल की सूं जमा, कहंदे कुहांदे की, कोना पोऊं। ठीक सै तो, देख, ये बात है टिंगर, रब बनवाऊंगी मैं। जिसके खातर मेरा मारे है ना, वा ए बनाओगी, देखूंगी। रब चून सा उसणवाऊंगी। दिखा गुण, बनवा ले इब। वा तो खा पी लेगी, किमे ल्या सै छोरा। वा तो खाए पी लेगी, तू खा लिए, कितना खागी? शरम कोनी आती हरामखोर ने, खाया मेरे पे सांझ कसीला गाल। माँ, कुकर बैठी है? बैठी सूं अपने कर्मां रोऊं बैठी। के बात होगी जी? वा तेरे आली लुगाई सै ना, उसने इसी हद कर राखी सै जिसकी कोई हद नहीं। घर का सामान सामर जा, दो चार दिन पहले भी बता सके सै, कति टेम पे बताओगी, अक पीपे में चून कोनी, तलाकणी बे पिसवा के ल्या। सारा काम मेरे ऊपर गेर राख्या है। तो तम मेरे तै कह दिया, सामान मैं ले आऊंगा। वो तेरी लुगाई का फर्ज है ना, तन्ने बताना। हैं? अरे और ना तो लिख के दे दे, अक यो सामान लिया। अर बेटा, जै इसने किमे काम की भी कहूँ सूं ना, तो इतनी भूंडी ढाल टूट टूट के पड़े सै। अर आज तो उसने कसूती हद कर दी। मैं तो उसने थोड़ी सी नू धमकाण के लागी। मैं तो नू अपने इसमें धमकाऊं थी कि मेरी बहू सै छोरे की, ले धमका दूं। पर आजकल जमाना कोनी बहुआं ने किमे कहण का। के बोली तेरे तै, नू बता बस तू। बोली, बोली कोनी, मेरा हाथ पकड़ के मरोड़ दिया। मैं बोली, सुसरी ने काची ने खा जाएंगी, जब मेरे ते किमे काम की कह दी तो। उसकी इतनी हिम्मत है, मेरी माँ का हाथ ला दिया उसने। तू डट, उसकी टांगड़ी नहीं छाड़ दी माँ, देख लिया तो मैं। बेटा, और तू कौन है? माँ, आज तलाक दे दूं, मन्ने जरूरत भी कोनी इस लुगाई की। बेहूदी ही नरी, ना काम का, किमे लखण कोनी। बेटा, तलाक दे तो कुकर काम चलेगा, घर का धंधा कौन पीटेगा? पर इसने बेटा थोड़ी सुधार के राख, या तेरे भी सिर पे बैठेगी। मैं तो उनको काढ देने बाहर और ही करता है। या लिकड़े कोनी, या बड़ी नकटी है। शुरू में मैं को ठीक लागी थी, शुरू में बताऊंगा, ये लखण इसे थे। एक एक बात के इसे जवाब देवे, मन्ने तो शर्म आण लागी। बाकी लुगाई भी पूछण लागी। मैं तो बात है पूरे तुड़वाऊंगा इसके हाथ लड़ जाएगा, मैं जाऊं भीतर। बेटा, देख। दीवान कोडिया तला फिर वे बाटेगा इसने। इसी चोट तो मारिए ना, कदे बाहर ना दिखे। अर धरे ना तो सुथरे धरिए। मन्ने मतलब कोनी माँ, और तन्ने दाऊं बेरा मेरा छो का। मैं बख्शा ना करूँ, ठीक है? जुकर बाहर भीतर की चोट जिसी लागणी लागेगी, अगले ने फोड़ूंगा। बेटा, मर जाएगी तो भी अपने जेवड़े घल जांगे, पर चोट भी मारे ना तो इसी मारिए, ना मरे ना जीवे, खाट में तड़पी जा सुसरी, जिसी मन ने बोले सै ना, बाकी कोई ना मेरे। सही कहा माँ, टांगड़ियां तोड़ के ना खटोला में गेर दे, पाणी ने तरसेगी। के तरसेगी बेटा, जम्मा ए शर्म कोनी। अच्छे आए गए घर की आई है तो ये देख, छोटली भी तो बहू सै, हैं? बिना ए कही तो सवेरे मन्ने चाह दे दे सै, ताता पाणी दे दे सै, नहाण का पाणी घाल दे सै। वा तो सारा काम करे दे है, या के करे है, किमे ना करती। और बस वो एक 2 रुपया की टॉफी के लिया है उस बहू खातर। अक सै उसकी तो देह ही बळगी तेरली लुगाई की तो, उसने मालपूड़े भावैं सै। देही तो मैं बळाऊंगा, मैं खाऊंगा जलेबी। देख ले बेटा, माड़ा ऐसा है, कोई देख लिए गाल गली में, ना सुन ले। ठीक सै माँ। पट्टा का बेरा भी तलाकण में किसके गेली खसी लावै सै। भी सासू सूं, कदे न्यू सोचदी हो, छोरा तो मेरे अंडर में सै। देख लिया शाना, जो करीब तेरे आगे बीन बजाई है ना इनने, तेरे जाए बाद पूरा दिन मेरी छाती पे न्यूए छड़ा गेरे हैं ये। थोड़ा सा सामान लेके आऊं, उस पर लड़न लग जाए भाभी तो बिना ए बात की। अरे यो तो तेरे आगे की बात सै, जब इतनी सी बात कह के रहगी वा, पाछे तो मेरे तो बेरा कितनी कितनी सुनावे है। अरे तेरे भाई का तो कोई नीक ना बनता, उसने भी मैं दुश्मन दिखूं हूँ। बो कोडे बो, बोड़िया तने न्यू कर दिया, बोड़िया तने या चीज क्यों खाई? माणस हूँ मैं भी। काम ते बोर माँ का आप करेगी अर पाछे नू कर देगी, म्हारी तो छोटनी काम ना करती, म्हारी तो छोटनी काम ना करती, मैं ए काम करूँ हूँ। फिर तू इतनी क्यों सुण्या करे? दे दिया कर जवाब, जरूरी सुणना? मेरे तो कर्मां में लिख रख्या है सुणना, अर उल्टे जवाब क्यूकर दे दूँ? मेरी तो बड्डी बेबे बरोबर है, जब मैं ही उल्टे जवाब देण लागी तो मेरे में अर उसमें फर्क के रह जागा? बेरा बाहर आले तै के दिखावैगी? जुकर आज दिन की ये बात ले ले तू, सारा काम मैं करण चाली, ना तू बैठ जा, मैं आप कर दूंगी, ना तू मत करे। अर फिर थारे आते सारा काम मैं करूं बैठी, सारा काम मैं करूं बैठी, नू डमडमा पीटे जा है। मतलब काम भी कर दे सै, फिर पाछे सुणा भी दे उस बात पर सारी। अर फिर मैं तो करण जाया ही करूं, क्यों भेजा करे मने? अरे तने जरूरी काम करना, छोड़ दे ना तू, अपना आराम ते रहा कर। तने जो किमें चाहिए हो, तू मेरे धोरै फोन कर दिया कर, तन्ने उरे बेड पे दे के जाऊंगा मैं। क्यों टेंशन ले है? अपना खा पी मौज ते मस्त रह। फिर ये चीज अच्छी तो कोन्या ने, नू खसी लाऊंगी तो कद तई रहूंगी मैं इन धोरै? तो इब के कर सकां, नू बता तू मने, किमे हो सके इनका इलाज सै? इलाज तो पक्का ही सै इनका, पर मैं करना ना चाहती, क्योंकि मेरे इसे संस्कार कोन्या। ठीक सै जो सै, मेरी तो जुकर कट रही है, नू कट जाएगी। थाम देख लियो, मैं तो थारे भरोसे रह रही हूँ। मेरी बात सुन, तेरे संस्कार इन्हें साइड में धर, और जो जिसा करे ना, उस गेल उसा ए करना चाहिए। मैं तो के कर दूं, थारी माँ पे कह दे है भाभी ने। माँ ने तो बेरा सै, इसी गली में कोई बहू कोनी आई इसी सुथरी। अर भाभी, भाभी तो नू चाहवै सै, तेरे तै काम करवा करा खुद बरगी बना ले अपना आप ने। पर ना, मैं नू करण कोन्या दूं। मैं उनकी बात मानूं ए कोन्या। खामखाई सारा दिन खसिया लाए राखे हैं। मैं तो आगे अपने कमरे में तै ना लिकड़ूं, खाणा पीणा होगा तो आड़े खा पी लूंगी। कौन कहता है लिकड़न की? मैं रहा, मैं अपना आप देख लूंगा। कहण तो लाग रहा तेरे तै। ठीक सै। हाँ, ये खा ले, ये लेकर आया था। मेरे ती जूस बना ल्याओ ना। ये भी ले आ दे। क्या पियोगी? मैंगो का बना ल्याओ। ये भी ले। के चाहवै तू? के बात हो रही है? के चाहवै है? हाथ छोड़ो, मेरे को दर्द हो है। अच्छा, इब तेरे दर्द हो है? जब तने मेरी माँ का हाथ मोड़ा था, उसका ना दर्द होया? हाथ छोड़ो। क्यों छोड़ूं? मन्ने किसे का हाथ ना मरोड़ा। मैं जान तो मार दूंगा, एक थप्पड़ भी कोन तेरा। क्यों मार देगा जान? क्यों मार देगा? ऐसा के काम कर दिया मैंने? तू माँ गेल सब दिन लड़े जाते हैं, शर्म आवे थोड़ी बहुत। शर्म तेरी माँ ने आनी चाहिए, वाधू बात करे बहू में। वा बूढ़ी लुगाई के करेगी थारे गेल? तम उस गेल खसिया राखो 24 घंटे। स्याणे ना बणो। स्याणे ना बणो। ठीक सै, एक ने तो वा भीतर बैठा के राखे है, हाँ। मेरा वा गेल पड़ी रहे है, और मैं दाऊं बेरा है। 6 साल हो गए ब्याह ने, उसने करया यो काम है। आड़े टेढ़े, आड़े टेढ़े, बसण देगी कि ना बसण दे वा इब भी? वा तो बसण लेण देगी, थारे लखण कोनी। अरे, थारे क्यों लगावे है? वा तो लाडली सै उसकी, ना उस पर काम करवाती, ना उसकी किमे कहती। मैं हूं ना, आप पीट लेके अपने बेटे पिटवा ले, सारा धंधा फिर पिटवा ले। वा तो करे ले अपने बाटे का, तू कर ले पहले। ठीक है, बताइए करे, देखिए, देखिए के? मेरी बात सुन, तन्ने उस तै के मतलब, अगली काम करे ना करे, वो अक से ही भड़क सै, अक से देख ले, उसका धणी वो सै, मैं कोनी, तो मैं भड़क उठूंगा। अगली सुखी है, तू धणी ना है तो। तन्ने 6 साल में कदे मेरी ओड़ बोल के देख्या है के? और सासू तो दोनों की होगी, फिर वा एक की क्यों मेरे लेवे? तेरा नू बता। किमे ना करे, मेरा तो छाती फूकी है मेरी। जुबान चाले कच कच करके बस, और चलवा दी जबान है। कति बोला ना करती आई, जब माँ बेटा ने खुचरे कर कर के, खुचरने कर कर के। काम की क्या ध्यान तो जोर पड़ जा है, जब तने बुरे लागण लग जा है। नंद कामिया करके जा तेरा काम। हाँ। हाँ? तू काम कम करै, गावै घणी है, मेरी बात सुण ले, और किमे ना करती तू। फिर बैठा के देख लियो एक महीने मन्नै, माँ बेटा उस पर करवा के देख लियो। लिकड़ जा तू। सुख पा जा। लिकड़ जा, मैं सुख पा जाऊंगा। भाज के ना बड़ री। हाँ तो लिकड़ जा, फिर लिकड़ जा। और ना उसकी लाड़ चुन्नी उढ़ा के ल्याए मन्नै। अरे ठीक सै, तू लिकड़ जा, ना तो बोलण का लक्षण है। को अपणा धणी तै क्यूकर बोल्या करै, माँ तै क्यूकर बोल्या करै। है लक्षण, लुगाई नै क्यूकर। ओ यार, चल मनाटा, मान गई होगी तो, वो क्या करै ना, लत्ता की बात ना मान्या करै। घणा गलत कर रहा है, आज समझ में ना रही तेरै ये चीज। तेरा ढूंढ मैं बसाऊंगी, ना कि तेरा भाई, भाई की बहू ना माँ, सब अपणे टेम के हैं। और एक दिन अक्कल तेरे भी आओगी, वो होगा वो दिन। मैं न्यू कहूँ घणी बातां ना मारै, इसी सती सावित्री है कोनी तू। भाज गई मैं किसे के। भाग भी चले जी, यो काम और कर दे, चौड़ा कर दे। कित ले जांगे जूते? माँ। हाँ बेटी, ये आ गई तू। राम राम। राम राम बेटी। के बात है, एकली एकली चा पीवै सै? इब तू भी पिए, बैठ। ए माँ, चा तो मन्नै छोड़ दी। घर नै ठीक ठाक तेरे सास? सब ठीक ठाक। जीजी राम राम। राम, जीती रह, खुश रहो सदा। ले, इन्नै ठा ले डोबरियां नै। और ठीक सै? मैं तो ठीक सूं, थाम बताओ, ठीक ठाक ना? ए, ठीक सूं, जब पता चाल का आ गई। ले, पाँच चार दिन डट जाऊंगी। कितने दिन में आई सै, कितने बेरे भेज ले, तन्नै तो जी ए ना करै पीहर में आण नै, माँ तै मिलण नै। माँ, तन्नै बेरा सै, घर लागे पाछै के हाल हो सै। तू कितनी क जाया करती है, अर इन तै बूझ लिए कितनी क जा सै। ए माँ, जी तो बतेरा करै छोरियां का पीहर जाण का, पर वा बात सै, घर घरूली में काम इतने हो जा हैं। सही कह सै बेबे। वा ना दिखी शालू, कड़ै सै? ए जीजी, के बताऊं शालू की तो, तड़के आपस में लड़ाई माच री थी जेठ जी की और उसकी। हाथ ठा दिया होगा, ड्रामे तार कर डॉक्टर कै गई सै। और डॉक्टर कै भी के गई सै, शॉपिंग करके ल्यावैगी। मेरे तै पूछ ले, जाए घणे दिन हो गए थे उसनै बाजार में, उसनै चाहिए था बहाना, बहाना गया मिल, ए ले पट देणा चली गई ठा कै झोले नै। बेटी, कदे की इसी खप्पर भरणी सै, काम काज तै किमे हाथ लगा के राजी कोनी, माड़ी सी किमे कह दो, बहानेबाजी चाहिए, अर स्यामी बोलै सै धड़ाधड़। पर माँ, थारे घर का रोला तो मेरे तो समझ तै बाहर सै। बेरा ना वा इसी हो रही है, थम उसकी गैल इसा करण लाग रही सो। के रासा चढ़ रहा सै थारे घर में? जीजी, जब मेरी गेल्यां करती हो ना, तो मैं समझ भी लूं। माँ के भी जमा स्यामी खड़ी होकर लड़ै है, रोज रांड पुत्ती होई रहै हैं ये तो। हाय, इसी तो ना थी वा। पर माँ या ठीक कह सै के? बेटी, वा पहले एकली थी, एकली नै खाया है कचड़ कचड़, इब दिखण लाग गई उसनै दूसरी। क्यों? घर में क्याहें की कमी कोनी, जी करया करदा वो गिट्या करदी, जी करदा वो काम करया करदी मनमानी। अर इब दिखण लागी या खसिये बरतै सै, अर मेरै तो इसी स्यामी बोलै सै, एक भी ना बात पड़न दे। जै तेरा भाई थोड़ी बहुत भी चीज लिया ना मेरे खातर, मेरा जी कर रहा हो मैं मंगा लूं, लड़ेगी खड़ी, अक लेर ले, तू उस खातर ल्याया क्यों? मेरे तो समझ में नहीं आ रही, अक वा इसी थी नहीं यार, वा इब क्यूकर हो रही है? किसे नै कान तो नहीं भर दिया अड़ोस पड़ोस में तो, तड़के नै कदे नू ना कह दे कि मन्नै तो न्यारी कर दो, नू कर दो। बेटी, उसनै तू न्यारी करे जा, तू आ तो गई है। अर बेटी, इतना काम कर जा, क्यों बड्डी सै तू घर की, अर इनके डोबरे डाबरे न्यारे न्यारे धरवा दे, मेरे पै रोज लड़या कोन जांदा। न्यारे करे पैंडा छूटैगा इब तो, उसनै तो छाती पै चढ़ाई के रखे कती। बस मैं तो कान पकड़ूं सूं, मैं तो अपणे घर नै चली जाऊंगी माँ। दो चार दिन खातर आई सूं और थम मन्नै नू कहो न्यारी करवा दे। तो अरे गाम के के कहेंगे नू तो। अच्छा, तो पाछे तो तन्नै नू ना बेरा जीजी म्हारे ऊपर के बीतती होगी, मेरी गेल्यां तो रोज लड़े जा है। ये देखियो तो सै थारे घर का रोला है, इनमें मैं बीच में पड़ती अच्छी लागूं? तो तू के म्हारे घर की कोन्या जीजी? तू मेरी नणद सै, बड्डी सै, तेरा हक सै घर पे। काल नै के मन माने तू ए नू कह दे अक न्यारे होए किसे, क्यों बर माँ झूठ बोलूं हूँ? अरे बेटी, तू बड्डी स्याणी सै, समझदारी तै बात करेगी, राजी राजी बोलगी। अर ये डोबरे न्यारे टिक जाएंगे ना, रह रह नै को खै खै, अर मेरा भी पैंडा छूट जाएगा। तू तो सुलझा भी देगी, मेरे तो सुलझ भी कोनी गया। मन्नै तो उस तै ना कती कोनी आती के नू हाथ जोड़ लिए, मन्नै तो बैरण आँख नहीं सुहांदी। देख लिया मन्नै, गाल तो थम मेरे पड़वाओगी, ठीक? ए बेटी, तन्नै के कहेगी वा? के मना कहे, वा तो राजी सै। कोन्या मन्नै वा कहेगी। और बोली ताने मारेंगे ना, छोरी दो चार दिन खातर आ गए और करवागी न्यारे, करवागी बंटवारा। और जो ये म्हारै ताने मारण लाग रहे हैं, अक बसदी कोन्या, बसण कोन्या देंदी, छोटली आगी तो पां कोन्या लेण दे रही, उनका के बर बेबे? बेटी घर की राड़ ए मिटै सै तो लोगां नै भोंकण दे। इब देख ले माँ, मन्नै महीने चार हो गए घर में आए, मैं आज ती बाजार में कोन गई, जो सामान चाहिए तेरे बेटे पे मंगा ली हूँ, आड़ै आ जा है, और उस पे भी वा राड़ करे। अर इब देख, हर 10वें दिन खुद जावेगी, मेरा आड़ै लील पड़ गया, मेरा यो मार दिया, मेरा आड़ै लील पड़ गया, मेरे इसमें दर्द हो रहा है। वा दवाई घर में ना आ सकती, वो डॉक्टर घर में ना आ सकता, उसने जाणा ब्याणी भूंजड़ा ठा कै नै। बस बात तो या ए सै बेटी, फिर माँ, जै नुआ कर रही सै, फिर तो सही इसकी ये सारी गलत बात। फिर तो ले आई वाई, यो काम तो मैं लेकर जाऊंगी। घाट ना घालती, पाछे ते तेरी भी बुराई इतनी ए पिट्टै है, कदे तो चौड़ी हो रही हो अक तेरे मुँह में बोलै है वा। पाछे ते इतनी बुराई पिट्टै है इसकी, मन्नै तो वा बतावै थी, विनय की बहू। आई, उड़ै भी जा जा बैठण लागी। और म्हारा मुंह का बोलना है, अर गितवाड़े में तो आती आती उस तै हर बार बोल के आवैगी। उसकी राम राम करे बिना वा टपै कोन्या उनके घर के आगे तै। तो बेबे, चुगलखोर नै तो चुगलखोर चाहिए। पाणी तो सिर तै ऊपर जा लिया, देख लिया ढंग। इब तो वो ही कहा करै ना, राड़ तै तो बाड़ अच्छी। कर दिया जीजी। जब ठीक सै। हमने तो न्यारे कर जा, मैं तो छक ली कती, ऊपर ती छका दी इसने। ये तो ये बातें करी जागी, किमे चाह पाणी भी देगी छोरी नै आई नै। द्यूं, द्यूं, ल्याऊं, चाह बना ल्याऊं मैं। बस वही बात सै, भरे इतने रहे हो थम तो, चाह पाणी की भूल गए। अगले छोरी आ री सै, ले चाह की तो कह। बेटी, घर में कलेश के अच्छा हो सै, फिर के करां, कड़ै जावां? कोई आए भी टां, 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 उसकी तो चाचे बंद कोनी होंदी। हाँ, हो जाएगी, न्यारी हो जाएगी ना, जब दोनों की चोंच हो जाएगी, बच्चे इसमें कमी सै, चाहे उसमें कमी सै, लाइन पै आ जाएंगी दोनों की दोनों, मैं तो या बात कहूँ सूं। आ जाएंगी तो ठीक सै बेबे, मैं तो आप न्याल हो जा, किते लिकड़न जोगी भी कोनी। इस घर में तो मैं दो घड़ी सत्संग में कोन जा सकूं। अरे माँ, तू तो अच्छी है, मन्नै तो तेरे घर का तो आके न तन्नै सारे रागड़ गा दिए, मेरे सासरे की बूझती है कोना तू। ये मन्नै बूझी तो थी बेटी, तेरे सासरे सारे ठीक ठाक सै के, छोड़ इस बात नै तो। हाँ, बता। ठीक सै माँ, ठीक है, मन्नै कह दी तो बूझ ली तन्नै। देख भाई, राड़ तै तो बाड़ अच्छी। अर नू देख, गाम तो न्यारा हो बस रहा। अर म्हारे चाचा ताऊ थे, वे न्यारे हुए, हैं? अर मेरा कुणबा देख ले, वो न्यारा हो बस रहा उरे न परे ने। अर थारा न्यारा के होणा है? रोटी तो न्यारी पूणी सै, घर में तो एक कमरा हो गया था मैं, फिर के हो सै? क्यों जीजी, जब इन्नै न्यारा होण की बात करे दी, इन्नै नू भी ना देखी अक मैं इब किस हालत में हूँ। पहले तो देही तुड़वा दी, इब नू ना पूछण जोगी, तन्नै चाह पाणी किमे चाहिए के? अर चल ठीक है, अणकी करणी अणकै गेल जावैगी। अर जब न्यारे हो ना जीजी, इस घर में न्यारा होण का कोई मतलब ना बणता। एक बात बता मन्नै, छाती पर तो ये फेर भी रहवेंगी, फेर थारी माता अर भाई नै ले लेके बड़ेगी, कूणा में बकावैगी, नू मेरी देही टूटेगी। न्यारा होंगी ना, तो भाई मैं तो कती साफ सुथरी ढाला है, बढ़िया ढाला लगूंगी इस घर में। कती ना ये मेरे में पैर टेकेंगे, ना मैं इनके घर में पैर टेकूंगी। किसी बात करे है शालू तू? क्यों जीजी, तन्नै मेरे पर दया ना आती, इन पर बड़ी आगी? मन्नै तो दया, मन्नै तो दोनों बराबर। ना। हैं? न्यारी हो तो फिर न्यारा होणा क्यों है? मन्नै तो नू बता दो ना, दोनों लाग रहे अपने आपस में गीत गाणे। होणा क्यों न्यारा? बढ़िया रहो अपने सुख शांति तै। न्यारे होते देख कर ना कौन राजी सै? मैं भी राजी कोन्या। अरे मन्नै तो खुद डर रहा, अक मन्नै गाल पड़ेंगे, गांव वाले के कहेंगे, अक छोरी आई थी न्यारे करवागी। मैं तो नू चाहूँ थम कट्ठे रह लोगे तो भलार में रहोगे। पर इब दोनों इन लुगाइयां की ना बणती, तो न्यारे हो जाओ, क्यों कलेश करो भाई? भाण, साची पूछै ना, नाश ए लुगाई करवा रही है, पर पार इब भी कोनी बसै। इन हो तो न्यारे हो काम चाल जाएगा, काम इब भी कोनी चालै। अर भाण नू बता, माँ नै तो टाइम भी किसा चुण्या है, अगली बीमार पड़ी रह है, आसंग भी कोनी उठण की। ये चीज थारी माँ नै अर उसनै दिखती हो ना, तो रोळा ही कोन्या हो घर में। अर जीजी, मैं तो तमने नू सोचूं हूँ, ओड बड़ी हो रही हो, थारे में तो दिमाग सै इब भी, समझदारी की बात करती आई सदा, ये भी को डिसड़गी तम भी। है या छोटण ती नै 4 महीने आंदे आज न्यारा होण की बात कर दी। रै सब किमे मन्नै करया है, 6 साल हो गए ढूंढ में बड़ी नै। मेरे तो हारी रै बीमारी रै सारा काम करया करती। मेरे तो नू समझ में ना आती, वा तेरा नाम ले अर तू ऊका नाम ले। क्या कौन सी न्यारी होना चाहवै है? मन्नै नू बता दो, वा नाम ले, तम मन्नै जाणती कोन्या के? उसकी तो तम जब सुणनी चाहिए जब तम जाणती हो। ठीक सै। मन्नै तो कती न्यारी बैठूंगी फिर मैं भी, अर अणका ढूंढ में पैर भी ना टेकूं। 70 बात करी है ना, उनमें तै ना 75 बात मन्नै नू कही है, ए वा इसी कोन्या, वा इसी कोन्या। ना, कौन कोली भर रहा तेरी? हो जा ना न्यारी, हैं? सहन करे सै के? अरे यो घर का खड़पा उस दिन मिटेगा, जिस दिन तू लिकड़ जाएगी। डट जा ना माँ, बीमार पड़ी है, तू क्यों गैल लागी इसकै बे? या मन्नै खागी। या तो को खा ना माँ। बैठ जाएंगी नहीं, गेरण लाग रही, न्यारी करवा लिए इब। सात गामां की दादी सै, बराबर में मुंडा घाली बैठी सै। कितनी बड्डी सै तेरे तै या? फिर के बराबर में बैठी होंगी, देख लिया कर, सुण ली बात। माँ, डट जा। अर उस छोटण ती नै अपणा सर पर बैठाई राख्या जमा। थारा कोई विषय भी है के लड़न का, खामखा लाग रहे हो? बेटी, रोळा सिर्फ यो सै कि यो छोटड़ा क्यों ब्याह दिया उसने? मेरा तो रोळा कोन्या, मेरा रोळा होंदा तो ब्याह ना जांदा, कदे चक्करां में हो रही हो। तो तेरी चाल तो कड़े ब्याह दिया थी। के खुआ दिया इसा तेरे तई? ऐ, इब सासू वाले तेरे रंग कड़े गए? ले बेटा जबान। म्हारा आगे ना सब के बताला। कौन कित जा सै, पाणी नै गई तो अपणे छोटे छोरे नै गेल भेज्या करती, देख क्या कड़ै बतलावैगी। इब या खुली पजामियां में हांडै है, दाऊं जींस, साड़ी, सब किमे पहरै है रे, बाजारां तक हांडै रातू। माँ, बात तो ऐसे ही कहवै है, तू करे भेदभाव। उसनै उड़ै में का लक्षण कोनी कती भी, या तो फेर भी अदब में रहवै है, फेर भी तू उस गैल खसी राखै है। छोरा, मंडासी मार के ना सिर पर धर ले, लुगाई तेरे आई सै। मेरी बात सुण, उसके शौक, उसके ल्याण के खर्चे, सारे उसका बाप ठावै सै, अर इसका के था भूख नंगा घर का। सुण मेरी बात, ज्यादा अच्छी लागै सै ना, ले किसे नै अर खेत में चल जा अर उड़ै रह लिए। किसी बात करण लागी। सही करे है, उड़ै रहूंगी इब तो। मेरा सामान न्यारा काढ के धर दो सासू बहू, बस भतेरी हो तारी मेरी। ए, सामान क्यों पाड़ लिकाड़े करो इस घर के? अब बाप ने चार भांडे दिए थे, वो दे दूंगी जो दिया था उसने। हाँ, ठीक सै फिर। हाँ, दे दिए भाई, दे दिए। हाँ, तम थे लखपति, मेरा बाप था चार भांडे देणिया, खागी सब क्या है। मैं नू तो न्यारे करके के मिल जाएगा तने? ना, इसकी लपर लपर जीभ कोन दिखदी के तने, हैं? खामखा लड़े माँ, के बताऊं तने, बुढ़ापा में काम आवांगे। दुखी होंदी हांडे ही, बुढ़ापा में देख लिए। जा, जा भाई जा, मैं समझा दूँ इसे। हाँ भाई, या तो दिखै ए सै, मेरा बुढ़ापा तो रोलना ए सै। मैं इस घर में दुश्मन सूं, मैं मर जा ना तो सब राजी हो जा बस। किसी बात करण लाग रही है? क्यां तै तेरा बुढ़ापा रोलना सै? मैं तन्नै कहूँ, जोण सा टूक दे, तू आराम तै चुपचाप पड़ी खा क्यों ना लेती, हैं? बुढ़ापा तन्नै आड़े काटणा सै और किसे धोरै ना काटणा, और दोनों नै एक हाथ पे राख, ठीक है? अलग अलग भी राख ना, जब भी दुखी हो हैं। यो रोला तो मेरे टूकां ए खा सै। तन्नै भी इन्हें की मेर आण लागी ना। मन्नै मेर ना आती माँ, मैं तेरी भलाई की कहूँ, इब न्यारे कर दे, ठीक है? इनमें इनकी भी भलाई सै अर तेरी भी भलाई है। जे तन्नै ये टूक ना देंगे ना, तेरी छोरी जिंदाबाद सै, ठीक? मैं ले जाऊंगी तन्नै, तेरे सारे तै इलाज करा दूंगी, तले तै ऊपर तक के, ठीक? अर तू ही बना, इन्हें जो ये कर रहे हैं ना, इन्हें कर लेण दे। घणी चै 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 तू भी मत करया कर, तेरा बीपी हाई हो जाए, फिर हमने संभालनी मुश्किल हो जाए तू। फिर ये तेरे रुपया पर रोंगे, गोली दवाइयां पर रोंगे, फिर जरूरी है? चुपचाप टूक क्यों ना खा लेती पड़ी पड़ी तू? सही कह सै, घर में सासू तो होनी ही नहीं चाहिए आजकल आलियां के, है ना? तावली समझ में आ जाए ना ये चीज तो बढ़िया रहे। इब तन्नै किमे खाणा हो बता दे, तेरी गोली लेणी हो बता दे। मैं तो दवाई दे दे, मेरे तो बीपी हो गया। हो गया तावली तेरा बीपी? ल्याऊं सूं। अर कर दे माँ इन्नै, सुख शांति तै न्यारे कर दे, बढ़िया रहोगा, हैं? ए वो डोबरे पड़े ठा लेंगे आप आपके। ए भगवान, औलाद तो गच्छर की दे देंदा, जो गुजारा हो जाए। यश, क्या हाल चाल है भाई? सुणा दे भाई। बढ़िया, बढ़िया। तू सुणा। ठीक ठाक। कुकर आणा होया आज? अरे भाई, जरूरत थी जब आया मैं तो। अच्छा रे, हाँ। के जरूरत होगी भाई नै बता? रुपये चाहिए थे, 3-4 लाख रुपये। इतनी क्यां जरूरत होगी भाई तन्नै? बढ़िया कमाया करता तू, बढ़िया नौकरी लाग रही थी तेरी। नौकरी तो लाग रही थी, वकील भी था, हाँ। पर भाई हो, न्यारे हो गए यार, मन्नै 2 महीने हो गए जाए काम पे, इब रुपया कोनी बच रहा एक भी। तो इस मारी जरूरत थी किते, तो मैं कहा यश तै पूछ लूँ एक बारी, सैं के रुपये ना। अच्छा रे, चलो वो तो ठीक सै, फिर इतने रुपये की एकदम जरूरत कुकर पड़ेगी? अरे भाई, वो मेरी साली का ब्याह सै, और उसमें टूम भी चढ़वानी पड़ेंगी और कपड़े लत्ते भी दिवाने पड़ेंगे, तो उस चक्कर में जरूरत सै यार, किमे लेके भी जाऊंगा जीजा हो गया तो माला माला चढ़ जाए आजकल 1 लाख की, यो भी तो एक न्यारा वो हो रहा है, तो चाहिएंगे भाई। के बात भाई, अगले कति गरीब है के नू है, टूम टाम का तू सारा संभाल रहा है? अरे ठीक सै, अपना नू है, काम चाल रहा है, बहू बढ़िया आगी, ये भी इतना फर्ज तो बणे है भाई जीजा होने के नाते, तो कर दूंगा, के दिक्कत सै, अपना तो इतना है फर्ज, लेकिन नू है, तू करवा देगा कि नहीं, नू बता दे बस मन्नै। इब तू इतनी दूर तै यार पा ठा के आया है, तो पापा तै बात करूंगा। नू है, तन्नै इब जाके बता दूंगा फोन करके, जिस हिसाब तै पापा बताओगा ना, उस हिसाब तै मैं तन्नै बता दूंगा घर नै जाके। पूछ के बताइए, ब्याज बूज भी किमे हो? हाँ, ब्याज भाई देख, पापा का तो काम है, मैं तो बीच में बोल नहीं सकता। 2 रुपये सैकड़ा कुछ पे देव है, और बाकी मैं तन्नै पक्की फोन करके बता दूंगा शाम तक। कोई ना, तू पूछ लिए। अरे नू है, टाइम पर दुआ दे, इतना ही बहुत सै भाई। है तो है भाई। अपना मैं बाद में दे दूंगा तेरे तै, कोई दिक्कत ना है। कोई बात काम पर जाना शुरू कर दूंगा, पर तू करवा दियो काम, ठीक सै? ठीक है, ठीक। हाँ, करवा दिए पक्का भाई। हाँ, ठीक है, बता दूंगा मैं शाम नै पापा तै बात करके। हाँ, ठीक सै। ठीक है भाई, हाँ। बाल भी झड़ सुणा है के? ले, ये आ जाएंगे ब्याह में काम। कितने हैं? दो दे दिए, थोड़ा दो और सांझ नै दे देगा, फिर दे दूंगा तेरे को। 4 लाख? हाँ। ठीक सै, ये तो काम सुथरा होगा। क्यों श्याणा, आपां नै तो करना है, समझो ना बात नै। ना, कोई दिक्कत कोनी, बढ़िया ब्याह में जा, बढ़िया कपड़े लाइए और टूम टाम भी बढ़िया बनवा दिए, लागना चाहिए कि जीजा कमावै सै किमे उनका। और जो तेरी माँ नै बेरा लग गया फिर, वा तो कति खा लेगी सर नै मेरे नै। माँ की क्यों चिंता करे है, माँ नै मैं अपना आप देख लूंगा। माँ तै बतावै कौन है? या भी बात सै, तू बतावे ना, मैं बताऊं ना, धणी बीरा के बीच की बात बीरा क्यूकर लागेगी? बस तो फिर अपना क्यों टेंशन ले रही इस बात की? ठीक सै या बात तो। आज तै ही तो मैं नू सोचा करूँ अपने आप नै, बहुत भागवान हूँ और बहुते भागवान थम मिल रहे हो मन्नै। पर उस बडगर जिसे ना बन जाइयो, जब जी करे जब अपने लिए पे हाथ ठा दे है। मन्नै तो नू डर लागे जा है, कदे थम भी मेरे पे हाथ ठाण लागे, फिर के होगा? पागल हो रही के? तन्नै लागे मैं तेरे पे हाथ ठाऊंगा? देख कितनी सोहनी बहू आ रही मेरे, तन्नै तो सारी जिंदगी लाडां में रखूंगा मैं। इस बात का तो मन्ने बेरा था, थम तो मेरी सारी ए बात मानो हो। उनने देख ल्यो नै, अपणे कर्मां पड़ी है जाके नै, वा दो कमरड़ी बाटे में आई है, उसका करेगी अर उड़े बैठी रहेगी। ना तो अच्छी साझे में बैठी थी, जे इतने हाथ पां ना मारती तो म्हारी गेला दाऊं तरियां रहती। और के, पर इन्हें तो सवेरे पहले लड़ाई करनी होया करती। नू है ठीक सै, वे अपणा राजी, आपां अपणा राजी। लड़ाई की तो देखी भी जा, जो वा टोंट मारया करती ना, मन्ने वे ना भाया करती कदे भी। तो छोड़ दे नू नै, ये तो खुश है नै। ये तो मैं खुश हूँ। बस तो फिर। अरे खुश क्यों ना होंगी? सुन। हाँ। नू मत सोचिए सारा वो अपनी तेरी साली ते दिखाऊंगी, मन्ने मेरी भी साड़ी ल्याणी है। तो लिए, के थोड़े रुपये सैं, अरे जरूरत पड़ेगी और ले आऊंगा। हाँ, नू है, फर्नीचर में के करां? वॉशिंग मशीन दे देंगे एक तो। मैं बताऊं, गर्मी आवै है, एसी दे दे एक तो। एक एसी दे देंगे। हाँ। और एक लत्ते धोण की मशीन तो जरूरी है, ले छोरी नै खामखा। बाकी टूम बनवा दिए, सोना महंगा हो रहा है, काल नै काम आ जाएगा। ठीक सै। एक तो बटेऊ की चैन बनवा दूंगी और एक उसकी गुट्ठी बनवा दूंगी। हाँ, बस ये कर दे। किमे बच गया तो अपणा बनवा लेंगे। अब मेरे खातर भी किमे देख लिए, किमे के पहरूंगा, के कोट पैंट ले दूंगी तेरे खातर मैं। हाँ। देख कर ही हूँ। अरे पाछे नै कहियो के पहरे है, अपणे पसंद की भी ले आइए। हाँ, अपणे पसंद की ले आऊंगी। हाँ, बस ठीक सै। ठीक सै। ठीक सै। इब तो सुख हो गया। पहले एक बात बता दूँ हूँ, इब जे तू मन्ने उस घर में दिख गया ना माणस, अच्छी नहीं रहूंगी फिर। तो अपणी माँ तै मिलण तो जा सकूं हूँ ना। क्यां तै? वा माँ जब कड़े गई थी, जब चार बर्तन म्हारे फेंक के मारे थी, हैं? जब अगली छोटने में रहणा चाहवै है, तो तन्ने के जमड़ा है न्यारा है? तू भी बराबर की लड़का रही है। देखिए एक बार ढूंढने, हैं? बणा बणाया राख लिया उसने अपणे छोटने की खातर, जब ना देखी उसने बेटा एक और है। भगाई, तू तेरे जल्दी थी, चाल न्यारे होवांगे। मेरे जल्दी थी? अगले ने खुद ने कही थी। तू रहण दे। भूले मत ना उनके करोड़े तू। अब भूल मैं किते कोनी रहा, पर घर तो जाण की ना कही थी। तन्ने ढूंढ बसाणा है कि ना बसाणा, बस इतनी बता दे। बसाणा सै मन्ने, क्यों ना बसाणा? उस घर में मैं नहीं चाहती तू जावे ना मैं जाऊं, कोई लागा देगा नहीं रहना चाहिए। हाँ, ठीक सै, तो कोन जांदा फिर। ना, कदे नू भी सोच लिया करे, अक तेरी लुगाई गेला गलत करे हैं, पर ना, भाई दिखै, भाई की बहू दिखै, माँ दिखै, और कुछ ना दिखता तन्ने। मन्ने तो मेरी माँ दिखै है, मन्ने कोनी। क्यां तै दिखै? तेरी माँ तै तू ना दिखता जमा भी। उन्ने तो अपणा छोटा बेटा, छोटी बहू दिखै सै। हाँ, ठीक सै, कोन जाऊँ ना। तोड़ के फेंक दिया कती, फिर भी नहीं डटता, फिर भी माँ, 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 दुनिया का सही है माँ। इब आ तो गई, नू तो खर्चा खुर्चा चला घर का, नौकरी तो है कोनी मेरे पे। लंगड़ा है, लंगड़ा है, तो काम ना बणे। हाँ, तू उड़ तो भागी यार, एकदम नौकरी मिल जाएगी। उड़ की आस पै खाया करता ना, जब तक कदे इज्जत कोन करी उन्ने अपणी। लोगां पर डिग्री है, उन्ने नौकरी ना मिलती, मन्ने कड़ै मिलेगी। हाँ, तो होगी माणस टैलेंट बोल्या करे। ठीक सै। कुत्ते मुत्ते सी डिग्री है पे। करूंगा, देखूंगा। दिहाड़ी कर ले किते, हाथ पैर तो सलामत सैं, और तो डिग्री कोन चाहिए। दिहाड़ी कर लूं, ठीक सै, दिहाड़ी कर लूं। क्या ना कर सकता? ना मन्ने बता क्या कोई ना, माटी माटी वाली हूँ, ठीक सै, कोई दिक्कत कोनी। घर चलाण का माणस ने बेरा नहीं के करणा पड़ जा, कुंडी भी गेरे। तू कुंडी गेरण लग जाऊं। सदा माँ के पल्लू का बंधा, जब तो इज्जत कोनी हुई तेरी। तू तो इज्जत कर ले, तन्ने बड़ी इज्जत रख ली मेरी। काम कर इज्जत आले। ठीक सै। लुगाई के हक में खड़े होया कर, नू इज्जत ना मिलती। देख ले, मैं तो नू कहूँ, नू समझ में ना आ रही, के टूणा टोटका करवा रख्या लुगाई ने, हैं? इब भी इतना गंदा काम कर लिया इसके गेला, इब भी उनकी मेर लेवे है। अरे काले जादू करया करती। ठीक सै, इब रह लेगी सासू के धोरै, देखूंगी सासू की किसी की सेवा कर देगी। जब तै या छोटण ती आई ना, बिघन बो रख्या, देख ले सारा घर में के काबू में करे है। हाँ। हाँ, भीतर दे दो। हाँ रे। अब मेरे तै बात कर माँ, मेरे तै। हाँ, तेरे तै ही करूंगी। कित हांडे आए तम, ये झोले झाले क्यूकर लटकाई आओ सो? यो तो हम घूमण जा रहे थे, कुछ सामान लेकर आए हैं। मैं नू कहूँ थी, वो तेरे बेटे ने रुपये ठाए थे ब्याज पे, जब मेरी भाण का ब्याह था, बेरा तो होगा ए थमने। हाँ, बेरा है। 4-5 लाख रुपया ठाया था, तो मैं नू सोचूं हूँ, उन रुपया का ब्याज पे ब्याज, ब्याज पे ब्याज चढ़ने लाग रहा है। कोई काम तो आने नहीं, देख भाई, बढ़े ही है, और अपना ही कर्जा फालतू होने लाग रहा है। मैं सोचूं, दे देवां के दूर रहूं। तो फिर दे दे। माँ, किते तो कर जुगाड़ जब होगा, नहीं तो फिर एक काम कर। देखे, अपने डांगर थे पहला, डांगर दिए हमने बेच। इब जो अपने प्लाट पड़े हैं मेन रोड पर कट्ठे दो, 100-100 गज आले, तो के काम आवे हैं उनमें ना, नरा मींह का पानी भरे है और पानी भर के ने कीचड़ हो जा है। और फिर नुए माखी माच्छर और रह ले, बुरा हाल रहे है उड़े। जो अड़ोस पड़ोस में घर है ना, उन वे भी नू करे जा, म्हारे तो नरे माच्छर आवे, उन्हें डगा दे। नू है एक प्लाट के जो रुपये आओगे ना, उन तै तो नून के नून रुपये उतर जाएंगे अपने। बस, भोकली, शर्म आवे तने? क्यों, कुतिया सूं मैं भोकली? तेरे बाप ने मेरे दम पर जामी थी के वा बेटी, हैं? जामी थी तो वो करे ब्याह रे, मैं ठेका ले रखा उसका? तने तेरे छोरे का तो ठेका होगा, तेरे छोरे की साली लागे सै वा। अरे 5 लाख को उनके घरां ना दे के आई मजाक नै, अपने घर में भी लागे हैं। अपना सामान भी लेके आई थी मैं, तेरे छोरे के भी लत्ते आए थे उनमें। फिर म्हारे के डंड मांगे है के वा, हैं? साली सै तो साली अपनी जगह सै, अर फालतू बात करण की जरूरत कोनी। मेरे प्लाटां कानी लखा ना जाइए। के छाती पै धर के लेके जागी उसने, अक छड़ियां में गेला फूकेगी। मेरे प्लाट कानी देख मत जाइए, मुंह में जबाड़ा सै कोन्या, डींग फेंकेगी इतनी बड़ी बड़ी। मेरे जबाड़ा सै ना सै, उसका तो तन्ने कोई मतलब कोन्या, पर तेरा बाप इतना ही नंगड़ था, तो के जरूरी थी बेटी जामणी? अर म्हारे दम पे जाम राखी थी, तो हम ये ब्याह द्यारा आड़े काट दे रहे। देख, देख, बुढ़िया चपड़, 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 एक लाठी जुबान हो री कि लप ना डटती नी कती ए। इस घर में हर एक माणस भाई मन्ने खाण नै आवे है कती। किसे के स्यामी बोल के देख लियूं, तन्ने नू कर दिया, तेरे बाप ने नू कर दिया। मेरे बाप ने तो अपने दम पे जामी थी वा छोरी, ठीक सै? घणी लाट साहब की बेटी सै ना, डांगर तन्ने बिकवा दिए, खेत में तू नहीं जावे। अरे दो झाड़ू, पोछा, ये चार काम सै, इन आध्यां नै मैं कर लियूं सूं, हैं? सिर फोड़ेगी और म्हारा? माँ, कसर रह रही थी। कर दिया उटपटीला ढूंढ का। मेरी बात सुन माँ, नू कह्या करै, जमीन है ना, बुरे टाइम पे काम आया करै। आज वा काम नहीं आई, फिर कद काम आओगी? तो बेटा, म्हारे में बुरा टाइम कोनी आया। अरे बुरा टाइम आज तेरे सुसरे में, वो बेचेगा के ढूंढ। गधी की टैट, तेरे छोरे ने लिए थे रपिये, अर यो बेचेगा। ना माँ, या इसी करके थोड़ी देंगे। अरे तो तेरी इसी तिसी होती के? तू क्यों उठा के लाया रकम है? इसी तिसी तो बुढ़िया तेरी होगी, जुकर वो गया था ना बुड्ढा, मनमाना कदे रात नै रांड तेरे मुंह पर तकिया धर के ना मार दूंगी। ले जाइए अपनी छाती पे उसने जमीन नै, फिर हांडेगी सपकदी। डूब के मर जा बेटा, किते पाणी पांदा हो तो। अरे सालियां के खातर तो इतने ठाट बाट, तै रपिये ले आया जिब तन्ने मेरे तै पूछी थी के, अक मैं मेरी साली का उड़ै ब्याह करूं सूं। वो था माँ, ब्याह था, ठीक सै जी। ए बेलखना। तो करना चाहिए, नहीं करना चाहिए? रांडिया रांड का गुलाम, चाल जा भीतर नै, बेशरम, डूब के मर जा। माँ तो किम्मे नहीं, साला, साली, सासू, पापा, सुसरा, ये हो रहे सैं आजकल। सुसरे तो पापे, सासू माँ, अर सागी जामण आली दाड़े का जाओ। हे भगवान, किसा कलजुग आ गया, किसा जमाना आ गया यो। के बात हुई माँ, क्यूकर उदासी हो रही है? हे बेटा, के ना हो, नू पूछ, मेरी तो खराब माटी कर दी उनने। जीना ओ माँ, आ तू आड़े क्यूकर? के बात, क्यूकर राह भूली? हैं? न्यारे करे पर नू ना देख्या मर रहे हैं, जीवे हैं। आज क्यूकर? ये बाहर ही है तो दो घड़ी बात सुन ले। कर ले बेटी, तू भी। रोवे क्या? अरे क्या हो गया? कहो सवा ठीक के कहेगी। मेरे गेली तो बेटी, के बताऊं, किस मुंह की बताऊं, तेरे गेली मन्ने कौन सी गांठ घाली है? तेरे गेली तो कदे अच्छा व्यवहार करया ही कोनी। क्यूकर करती? छोटणा लाडला था, पहले तो बेटे की सुण्या करती, फिर उसकै बहू आगी तो उसकी बहू की सुणन लागी। म्हारी कदर कद होई तन्ने? सही कहे बेटी, ठीक सै। आज नू बता नै, राम क्यूकर उतरया? आज क्यूकर तन्ने भी भावना में बहगी, उलारा कर लिया तन्ने। बेटी, मैं तो अपनी जान बचाण आई सूं। जान बचाण? क्यां तै, कुत्ते कात्ते की लाग ली किमे? हाँ बेटी, मेरा बेटा तो हो गया बावला कुत्ता, अर वा होगी पाड़नी लाड़ी। मेरा तो जीना हराम कर रख्या उनने। ज्यां तै आई सूं आड़ै, और तो और मारण की भी धमकी देण लागी वे। मारण की क्यों है, इसी के बात होगी माँ? बेटा, अक्षय की साली का ब्याह में सै ना, अक्षय ने 5-6 लाख रुपये ठाए थे किसे पर, अर उनका ब्याज का ब्याज हो रहा सै। अर उल्टे देणा तो पड़्या है कि 10 रुपया का काम तो करें कोनी। रांडी रंडवे ठावैं सैं बैग। अर अपना बाजार में घर में रोटी भी कोनी पोई उनने तो कई दिन ताईं। वो जीजे माऊ चाऊ के के खाई गए। अर इब आ रहा है उनका नासा में लठ। ये रुपये खत्म हो गए होंगे जब आखिरी कड़गी बाहर ने। वो कर्जा आला आवै सै बार बार में। अर इब नू कहे, अक वो प्लाट पड़े हैं ना, दोनों प्लाट बेच दे रोड के ऊपर से। रैली काढ दी एक महीना में, एक महीना तो न्यारे होए है अपन। अच्छा, ये प्लाट बेचण पै आगे के? हाँ, नू कह सै के तो प्लाट बेच दे, ना धर कै तकिया, अर तन्ने जान तै मारूंगी। अरे राम, पत्ते चाट तो आती है, लाग्या ही नहीं करती। जब तो रोया करती सारयां ने, मखा इसने काम धंधा लगा ल्यो, इसने ऊंच नीच सिखा द्यो। जब तो बेड पर तो उतरया करती, तो ले बेटी चप्पल भी मैं पहरा दूं। जब भी माँ तो उसकी बड़ी कोली भरया करती, बड़ी मेर खाया करती। ए बेटा। देख ले। तो के घर का लाड अपना हाथे बिगाड़ी है माँ, इतने लाड ना होया करें। अरे एक बात बता, उसकै स्यामी तू मन्ने कुट्या करती, मारया करती, गाल दिया करती, तो वा ही सीखेगी, क्यों इज्जत करेगी वा तेरी? हाँ बेटी, या तो ले मेरी गलती सै, पर बालक के लाड भी करया करें। इसका मतलब यो थोड़ी है ढूंढ की ठोड़ बिटोड़ा बना दे, घर में चूल्हा ही ना जलावे, अर बाहर का अड़ंग बड़ंग खा। भरोसा तो कोन्या उनका, सच में मार भी देंगे, वो आड़े रह जा फिर। ठीक है, आड़े रह जाओ। ये प्लाट अर जमीन तो नू की नू रह जाएगी ना, इसने भी बेचेंगे ये। अर अक्षय भी नू कहवै सै, अक्षय ने, माँ, ये सारी जमीन के तो सै ना मेरे नाम कर दे, अर ना तो देख लिए फिर या करेगी ना वो ही होगा। मैं तो इसके बीच में नहीं बोलूंगा, अर ना मैं तेरी मेर लेऊंगा। उसने तो मैं बताऊंगा, छोटा है। छोड़ दे ना, मत राड़ करो, ठीक सै, माँ आड़े रह जाएगी, फिर के कर लेंगे? किसे गूठे लगवा लेंगे वे। ठीक सै बेटी, मैं तो जाऊं भी कोन्या।